जवाभ्याम उतां तत्स्वेशानो यदल्लेनातिरोहते एतावान् च महिमा तोषाया च पूरुगः पादोऽस्पृशवा भूतानि त्रिपादस्यामृतन्निवे त्रिपादोर्धौदेत्पुरुगः पादोऽस्या भक्पुनः ततोऽपि विक्रामशासनानसने अभि ततो विराडज यत विराजो अधिपूरुगः स जातोऽत्यर्थतपश्चात् भूमिमुतो पुरा तस्मात् बहुतः समृतं मृगदाज्यम्मा पुसून्ताचग्रे वायुव्यानारण्या राम्या च चेतसमाजनाद्र बहुतरिजः सामानि निरे छन्दा निरे तस्मादजायता तस्मात् स्वा अजायन्त जे केचो भजातता गावो हन्निरे तस्मात् स्माजाता अजावया तंजनम मारेक प्रोक्षण पुरुषं जातमग्रदा तेन देवा अयजन्त साधारिकस्य जे पुरुषं व्याततो कदिदा वगलवयन्न मुखंगिमस्या चेत किं बाहु किमूरो पादा उच्यते ब्राह्मणो समकमाशेत बाहु राजन्नः कृतः ऊरु तदसद्वैषः प्रतिभां शूद्रो अजायता चन्द्रमा मनसो जातस्तो सूर्यो अजायता श्रोत्राद्वाश्च प्राणजमुखादग्निरजायता नाभ्या आशेतन्तर्जगु शेषणोर्जयोः श्रमवर्तता प्रतिभावः प्रतिजा श्रोत्रा तथा लोकानग्रमयन्न यत्पुरुषेण विगादेवाज्नतप्पसन्तो शासेदाजङ्ग्रे कवित्मातर्तवे सप्ताशासन परिधायत्रिः सप्त समिदाः कृताः देवाजिन्द्रं तन्वाना आपदनं पुरुगं पशुं माचिन्द्रेण दिनवजन्त देवातानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनागम महिमानः सचन्द्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्याः संवृतः प्रतिभैरसा च विश्वकर्मणः समवृतताग्रे तस्य तुष्टा वेदधरूपमेति तन्मृत्सदेवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुगं महान्तमादित्यवर्णं तमसः परत्ताता तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्यः पंथा विद्यते अनाय प्रजापतिचरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते सजोनिं परिवसन्ति धीरादस्मिन्नादत् भुवनानि विश्वा जो देवेभ्याधिपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो ऋचाय ब्राह्मणे ऋचं ब्राह्मञ्जनयन्तो देवाग्रे तद्ब्रुवन्न जस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् स देवा सर्वसे श्रेष्ठ ते लक्ष्मीश्च पत्न्या बहोरार्द्रे पार्श्वे रक्षतराणि रूपं स्विनोभ्यातं मा षडन्निगाणा मुम्मयिगाणा सर्वलोकं मयिगाणा हरिः ओम् आसुशिशानो बृकपो न भीमो घनाघनः स्वावर्चरिकणेनाम्मा संक्रन्दनो निमिक एकवीरः शतघ्नुषेनाजेत्साकमिन्द्रः संक्रन्दनेन निमिकेन जिष्णुना चुत्कारेण तुच्चवनेन दृढुना तदिन्द्रेण जयतत्सध्वंजुतो नरिकोस्तेन पृष्ठासैकोस्तेः सनिकङ्गिविर्भसे सृष्टासायुध इन्द्रोडेन सकृष्टा चित्तोमपाबाहु तद्धिकृतन्वाप्रतिहिदा विरुता बृहस्पति परिधीयार्थे नक्षो बृहस्पति परिधीयार्थे नक्षो अमृता अपवादमाना प्रभंजन सेना प्रवीणो जुदाजयन्न समागमे धविदार्थानां मामलविघ्नास्तवीरा प्रवीरः शास्वान् वाजी सामान ग्रह विवीर विसुत्ता सहोजा जैत्रमिन्द्र ऋतमादिष्ट गोविदा गोत्र